बोलिए दाता श्री गुलाबदास जी महाराज की। बोलिए श्री सतगुरु जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की। सब बोलो राम, सब प्रेम बोलो राम। अनंत आदि आचार्य श्रीमद् दरियाव जी महाराज रे पावन चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य परम वंदनीय श्री सतगुरु जी महाराज रे चरणां में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान भक्तमाल श्री वाणी जी महाराज रे चरणां में प्रणाम। सत्संग सभा में विराजमान पूज्य बापजी श्री राम प्रकाश जी महाराज, आप श्री रे चरणां में प्रणाम। पूज्य तुकाराम जी महाराज, आप श्री रे चरणां में प्रणाम। मंचस्थ विराजमान सभी संत महापुरुषां रे चरणां में बारंबार प्रणाम। सत्संग सभा में विराजमान सभी राम स्नेही जिज्ञासु मुमुक्षु सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, बहुत ही सुंदर दाता श्री गुलाबदास जी महाराज री असीम कृपा सूं, गुरु महाराज री मेहर और दया सूं, पूज्य बापजी महाराज री पावन भूमि में बैठ आपां सभी लोगां ने बहुत ही सुंदर सत्संग रो जो लाभ मिल रियो है। सज्जनों, महापुरुषां री भूमि में बैठ और सत्संग सुणनो एक आनंद ही अलग है, समझ्या ना? क्योंकि भूमि रो बहुत प्रभाव पड़िया करे सज्जनों, जगह रो, समझ्या ना? कई जगह वे जिकी कई भूमि जागृत विया करे। सज्जनों, प्रसंग आवे कि भगवान शंकर पार्वती रे साथ में मृत्यु लोक में पधारिया। एक जगह रे माथे बैठ और भगवान प्रणाम करिया बी भूमि ने। बी भूमि री जो रेत ही वो अपने मस्तक माथे लगाई। पार्वती पूछे, भगवान कोई मंदिर नहीं, कोई चबूतरो नहीं, कोई गुरुद्वारो नहीं, फिर भी आप ई जगह ने प्रणाम किसे कर रिया? भगवान शंकर बोलिया, ए उमा, आज सूं 100 बरस पहला ई भूमि माथे संत भजन करियो। कितनी बरस पहला? 100 बरस। गुप्त संत। अनंत भक्त विया सज्जनों, जो भक्तमाला में ये तो प्रगट वेगा और कई गुप्त भी विया। गुप्त भक्ति करी जो खुद ने उजागर करनी चाहे ही नहीं। ये भी महापुरुष विया, ये अपने आप ने उजागर नहीं करिया, पर जो महान संत विया, जिका ने अगली पिछली पतो चलने लागो, वे भक्तमाल रे द्वारा ये महापुरुषां रो बखान करियो। कई गुप्त महात्मा विया, गुप्त भक्त विया, जो अपनी प्रसिद्धि नहीं चाहिए, बिल्कुल एकांत में बैठ और भक्ति करी है। और वास्तव में भक्ति तो, गुप्त भक्ति री तो महिमा ही अलग है। प्रेम गुप्ता नाम भज बाहिर बके बलाई, ऊपर डाला बीज ने जीव जंतु चुग जाए। कितनी सुंदर बात लिखी है प्रेमदास जी कि गुप्त नाम, गुप्त नाम रो बहुत ही प्रभाव बतायो। एक राजो तो ऐसो इतनी भक्ति करी कि कभी प्रगट में नाम ही नहीं लियो, गुप्त ही साधना करी। हे पार्वती, आज सूं 100 वर्ष पहला अठे संत गुप्त भक्ति करी ही, और बी भक्ति रे प्रभाव सूं आज भी ई भूमि रो तप है एक अलग ही। सज्जनों, वास्तव में ये भूमि बहुत ही रमणीय है। क्योंकि ई जागा रे माथे, ई भूमि में बहुत महात्मा भजन करियो, बहुत समय तक भजन चलतो आ रियो है और आगे भी वेतो रही। समझ्या? वे रियो है, पीछे भी महात्मा बहुत भक्ति करी, आगे भी वे। बीरे कारण सूं आ भूमि बहुत ही सुंदर, रमणीय और सुहावणी है। ई भूमि ने प्रणाम है। धिन धिन अस्थल भूमि का, जहाँ संत बिराजे आय, जग जीवन पावन भये रे, रिलमिल मंगल गाय। जगजीवन जी दादू जी महाराज रा शिष्य हुआ। बे के प्रणाम है बी भूमि ने, बी स्थल ने, जठे संत आयर विराजमान हुआ। जग जीवन पावन भये और रिलमिल मंगल गाय। दादू जी लिखियो कि प्रीतम के पद परसता मुझ देखण का चाव, और जहाँ जहाँ शीश नवावी और जहाँ धरे थे पाँव। बी भूमि ने प्रणाम है, जठे म्हारा गुरुजी चरण धरिया है सजनो। वाह, वाह, वाह। ये भूमि बहुत रमणीय है, बहुत सुहावणी है, क्योंकि अठे संत भक्ति करी ही सजनो। बहुत ही सुंदर प्रसंग है। भक्तमाल में भक्तां रो, संतां रो चरित्र आपां ने सुणने मिले कि संत कैसे कैसे हुआ सजनो, जीवन कैसे अपनो जियो। आज री वाणी में प्रसंग है, रामदास जी संत लिख्यो है। सुख सारण जी महाराज री वाणी में संक्षिप्त आयोड़ो है। किशनदास काम को मेटिया और उल्टा चढ़िया अगम घर भेटिया। दरियाव जी महाराज रे सुशिष्य किशनदास जी महाराज हुआ। बींकी आज आपां जीवन चरित्र ने सुणां। एक महान पुरुष, योगी पुरुष। ई कली काल में वास्तव में एक साक्षात परमात्मा रा स्वरूप री भांति हा किशनदास जी महाराज। किशनदास जी महाराज रे बारे में रामदास जी संत लिखियो कि किशनदास काम को मेटिया और उल्टा चढ़िया अगम घर भेटिया, मेघ वंश में संत जो सूरा और 10वें द्वार निज परसत नूरा। 10वों द्वार छेकन करियो सजनो किशनदास। 10 दरवाजा बताया है। 10 दरवाजा, गंध है सो गंधम गंधा, और उत्तम साहिब जी रो नाम है, और बिसरे सो है अंधा। और भी वाणी में आयो, इस ठठरी के नौ दरवाजा और 10वां है गुप्त द्वारो। बी 10वां दरवाजा ने तो कोई महापुरुष ही छेकन करियो। तो कियो कि मेघ वंश में संत जो सूरा, मेघवाल परिवार में बापजी किशनदास जी महाराज रो अवतार वियो हो सजनो, सूरा। बाबा सूरवीर संत विया किशनदास जी महाराज। मेघ वंश में संत जो सूरा, 10वें द्वार निज परसत नूरा। सुखराम दास सत शब्द संभाया, मन को ले खुरसाण चढ़ाया। कर्म काटी सब काने किया, दीठा जाय अगम का दिया। नानक दास नाम निज पाया, सांसो सांस नितो नित ध्याया। पूर्ण दास प्रेम रस पिया, और सतगुरु संग मिलवे जुग जुग जिया। ये दरियाव जी महाराज रा बहुत नाम लेवा री शिष्य लिया। ये भी लिखियो, दरिया तो दरियाव है और किशनदास सिख सीप, और हरिदास मोती भये माणक मेघ समीप। माणक मेघ समीप शब्द रत्नों की माला, और बिच राखूं कोई ज्ञान और ध्यान रसाला। सेज राम गुरु शब्द ले चढ़िया दिसंतर दीप, और दरिया तो दरियाव है और किशनदास सिख सीप। दरियाव जी महाराज रा शिष्य है मंडली जो भी बहुत ही सूरा संत हुआ। किशनदास जी, हरखा राम जी, पूर्णदास जी, सेज राम जी, नानक दास जी, मेघोदास जी और दरियाव जी महाराज री परंपरा में ही शिष्य पीढ़ी में सदगुरु सुखराम जी महाराज रो भी अवतार हुआ, जो बिरई में प्रगट हुआ और एक महान सूरवीर संत। प्रणाम है ऐसा महापुरुषां ने। सुख सारण जी महाराज भी दरियाव जी महाराज री शिष्य परंपरा में विया। किशनदास जी महाराज रो जन्म विक्रम संवत 1746। अभी किसी विक्रम संवत चल रही है? 2078 चल रही है। 1746 में माघ सुदी बसंत पंचमी रा टांकला में किशनदास जी महाराज रो अवतार वियो। और दाता गुलाबदास जी महाराज रो अवतार भी वसंत पंचमी रा ही वियो। और किशनदास जी महाराज रो स्वरूप ही दाता गुलाबदास जी महाराज ने बताया है। टांकला में विया, मेघ वंश में संत जो सूरा। सज्जनों, भक्ति में जाति रो कोई कारण नहीं है। चाहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चमार, चंडाल, कोई भी भक्ति कर सके। रामदास जी महात्मा लिख्यो है, कुल रो कारण संतां है नहीं, सिंवरे ज्यांरो साईं, कुल रो कारण संतां है नहीं, सिंवरे ज्यांरो साईं, सिंवर सिंवर निर्भय भया, देव दर्शा दे माई, सिंवर सिंवर निर्भय भया, देव दर्शा दे माई, कुल रो कारण संतां है। कुल रो कारण नहीं, भक्ति कोई कर सके। अरे नीची रे जात चमार री, गुरु पाया मीरा बाई, नीची रे जात गुरु पाया मीरा बाई, राणो जी परचो मांगियो, गंगा आई कुंड माई, कुल रो कारण संतां है। बोलिए राम जी महाराज की। कोई कुल और परिवार रो कारण नहीं है सज्जनों। सुमरे ही ज्यांरो साईं, जो भजन करे बीरो ही परमात्मा है। जितो अधिकार ब्राह्मण पंडितां ने है, बितो ही अधिकार शूद्र चमार छोटी जाति सब ने है। ये दरियाव जी महाराज और महान संत कबीर साहब तो ई परिपाटी रो परिपूर्ण विरोध करियो। एक समय ही सज्जनों, जद भारत में ऐसो पाखंडवाद हो कि मंदिरां में, रामद्वारा में ई छोटी जाति रा लोगां ने प्रवेश ही नहीं वेवण देता। समझ्या ना? एने पढ़णो भी अधिकार नहीं हो कि शास्त्र कुण पढ़ सके, शास्त्र केवल ब्राह्मण पढ़ सके। समझ गया? केवल ब्राह्मण और राजपूत लोगों को शासन हो, तो राजपूत लोग, ठाकुर लोग कहता कि भाई ब्राह्मण ही पढ़ सके, ब्राह्मण रे अलावा वेद दूजा ने पढ़णो अधिकार नहीं है। अरे जब महान संत कबीर साहब भी आ गए, क्यों नहीं? चार वर्ण में बो ही शिरोमणि, जो भगवान री भक्ति करे, वो शिरोमणि है। गायो है महापुरुष रामदास जी संत। भैया, चार वर्ण में सोई शिरोमणि, चार वर्ण में सोई शिरोमणि। साध संगत धुन लागी, आओ साध संगत धुन लागी। जग में राम भजे बड़ भागी। कैसी भरम मानव जन्म मिल्यो है थाने, गर्भ रा खोल विचारो। अरे मानव जन्म मिल्यो रे थाने, गर्भ रा खोल विचारो। मात पिता और कुटुंब कबीलो, मात पिता और कबीलो, सातूं गोत्र उबारो, जग में राम भजे बड़ भागी। हाँ, चार वरण में वोई शिरोमणि, चार वरण में वोई शिरोमणि। साध संगत धुन लागी, जग में राम भजे बड़ भागी। बी माँ ने धन्य है सजनो। दीन जननी बा हरिजन जाया, भक्ति बढ़ावण आया। ये दीन जननी हरिजन सुत जाया, भगत बढ़ावण आया। भुर भाग पारख जिन पाई, भुर भाग पारख जिन पाई। उदय अंकुर सवाया, उदय अंकुर सवाया, जग में राम भजे बड़ भागी। ये साध संगत में ज्ञान परापति, भगत मुगत के धोरे। जन रामा भक्ति मुख वायक, जन रामा भक्ति मुख वायक। महिमा बहु विस्तारे, जग में राम भजे बड़ भागी। बोलिए राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की जय। राम भजे बड़ भागी, चार वर्ण में वोई शिरोमणि, चारों वर्ण में वोई श्रेष्ठ है जिको भक्ति करे। सज्जनों, किशनदास जी महाराज रो जन्म टांकला गांव में वियो, नागौर हूँ 30 किलोमीटर दूर टांकला। पिता रो नाम दिशाराम जी मेघवाल। कई नाम? याद राखजो, सत्संग पूरी यार बाद में पूछूंगा। दिशाराम जी मेघवाल और माता रो नाम मही देवी। मेघवाल परिवार में आपरो अवतार वियो। सज्जनों, बी जाति में धन्य है, जी जाति में ऐसा संत महापुरुषां रो अवतार वियो। बी जाति में धिक्कार है, जी जाति में कोई संत नहीं विया। अपने आप में गर्व वेणो चाहिए कि भाई म्हाणी जाति में भी फलाणा संत विया। सुखराम जी महात्मा लिखियो कि धिक धिक वो जात है, और जिण में संत न होय, अरे धिक जननी सुखराम केवे, हरिजन जणिया नहीं कोई। धिक्कार है बी जात ने, जी जाति में कोई महात्मा नहीं विया। धिक्कार है बी माँ ने, जी माँ री ओदर मूं भक्त पैदा नहीं विया। मही देवी माता री कूख में 1746 माघ सुदी बसंत पंचमी रा पुत्र रो जन्म हुयो। बहुत ही परिवार हर्ष मनायो। गरीब हा बिल्कुल, आर्थिक स्थिति कमजोर ही। आप लोगां ने पतो ही है कि भाई आज भी पुरानी समय में भाई, लोगां री आर्थिक स्थिति कांई है, विशेष तौर ऊं, फिर भी राजपूत, ब्राह्मण, जाट, एंके तो फिर भी कुछ अच्छी हंजूणी ही, पर मेघवाल जाति बहुत ही गरीबी, समझ गया ना? बिल्कुल दबित, जिका ने लोग दबाई राजा शासन रे द्वारा। सजनो, बठे किशनदास जी महाराज रो अवतार वियो। बचपन से ही, बचपन तो जैसे साधारण बालकां रो बीते वैसे बीत्यो। थोड़ा बड़ा विया और सत्संगा में जाबा लागा, सत्संग में रुचि, संतां री सत्संग मन में भावे, वो जीव जद कद परमात्मा पद री प्राप्ति कर सके। समझ, संतां री सत्संग में रुचि वे, संतां रे सानिध्य में आयर बैठे, संतां री बाणी सुणे, वो जीव जद कद भी पद री प्राप्ति करी सजनो। सतगुरु के संग सुमरण करसी, साध संगत मन भावे, जैसो संग तैसो रंग लागे, वेद संत यूं गावे। वेद और संत शास्त्र पुराणां में लिखियो कि आदमी रे जेड़ो संग रहे ना, बेड़ो ही बीरे रंग लागे। संतां रो संग, संतां रो संग कैसो बतायो है? हंसां रो संग है। करज्यो करज्यो हंसां वाळो संग, कागां संग जईजो रे मती। भाई रे करज्यो करज्यो हंसां वाळो संग, कागां संग जईजो रे मती। ओ तो समंदर भरियो है अपार, नाडूल्यां में नईजो रे मती। ओ तो समंदर भरियो है अपार, नाडूल्यां में नईजो रे मती। सतगुरु जी महाराज की। करज्यो थे हंसां रो संग, संतां रो संग, हंसां रो संग सजन। गुरुमुखी लोगां ने हंस री उपाधि दीवी है, जैसे हंस मोती रे बिना कोई दूसरो चून नहीं करे। हंसा मोती बिना चुगो नहीं करसी, भूखा मरो दिन चारी। ये दरियाव जी महाराज रा गुरु भाई गिरधर दास जी रा शिष्य सेवादास जो लांबा इधर पावनी नाडी में विया, लांबा में विया। वे लिखे, भूखा मरो दिन चारी, बुगला मार मच्छियां ने खावे रे बे नरगां रा अधिकारी। अरे संग करज्यो तो हंसां रो करज्यो। सजनो, ये हंस री उपाधि दीवी है। संतां रा भक्तां ने, संतां ने, गुरुमुखी लोगां ने हंस री उपाधि दीवी। लिखियो महात्मा, कई रे बादळिया री छावळी, कई रे बादळिया री छाव, कई नुगरां री प्रीतली, कई नुगरां री प्रीत। अरे कई तो नाडूल्यां रो नावणो एली, कई तो नाडूल्यां। पड़ियो समंद में सीर एली, पड़ियो समंद में सीर। बोलिए राम जी महाराज की। जय हो। कई बादळ री छावळी, कई नुगरां री प्रीत। बादळां री छिया कुछ समय री है। कई नुगरां री प्रीत। जीवन में संग करो तो सजनो संतां रो करज्यो। अरे नुगरा, झूठा, कपटी, ए लोगां रो संग कभी मत करज्यो। रामदास महाराज लिखियो कि रामदास कीजो मती नुगरा नर रो नेह, आई फसल बिगाड़ देवे रे काती फागण रो मेह। काती में फागण में बरसात हुवे, किसानां ने कितो नुकसान करे पतो है? समझ गया? बड़ो भारी भयंकर नुकसान है। तो नुगरा आदमी रो संग ऐसो, कई नाडोलिया रो नावणो और पड़ियो समंद में सीर, अथाह जल। कहने के भई कई नाडोलिया रो कई नावणो है। संतां रो संग ऐसो ही है। किशनदास जी महाराज बचपन सूं ही सत्संगां में जाता, मंजीरा बजावता। ये वाद्य यंत्र, समझ गया ना? मजीरा है रे, ढोलक है रे, ये हारमोनियम है रे, कई गांव रा देखो बच्चा ने कोड रेवे ने के सा मंजीरा बजावण वाला उठो, क्या आवे सा? और ज्यादातर देखो नी तो आप मेघवाल है रे, चौकीदार है रे, ढोली है रे, के वास्तव में ये जातियां में बहुत ये अच्छा यूं सत्संग रा रसिया। तो किशनदास जी पूरी पूरी रात्रि सत्संग में बैठा रहता, सुणता, ऐसे में की लगन लागी सज्जनों। फिर किशनदास जी महाराज विवेकशील भी है, विवेकी है, बहुत बचपन से ही सज्जनों अच्छा संस्कारी है, पूर्व जन्म रा ही संस्कार है। और किशनदास जी महाराज री वाणी में तो ऐसो भी आयो, पूर्व जन्म किशनदास जी महाराज अपनी वाणी में बतायो कि किसनो चाकर आद को और आज काल रो नाय, रामचंद्र जी लंका छड़िया जद किसनो हो दल मां। किशनदास जी महाराज के मैं संतां रो सेवक आज रो नहीं, अनादि। कद? के रामचंद्र जी महाराज जद सीता री खोज में लंका री चढ़ाई करी ना, बी समय मैं बांदरां री टोली में हो, बी दल में हो, सीता ने वापिस लेन आया। वाह, वाह। भक्तां रो पूर्व जन्म रा जो जिज्ञासु जीव रे, बचपन सूं संस्कारी भी है। सत्संग में जाता, सत्संग में ऐसो प्रसंग आयो कि भाई गुरु महाराज बिना, सच्चा गुरु रे बिना उद्धार नहीं वे। सच्चा गुरु री तलाश में घूम रिया हा और बीच में बिने खबर वी कि रेण में अनंत श्री दरियाव जी महाराज एक महान विभूति है अभी, और जीवां तारण जाच, कोई नोखा, कोई डूंडका और कोई सतगुरु ज्यूं जाच। और सब तिरसी सुखराम कहर भवसागर महाराज। और नोखा संग है 200 और लाखां तारे जाच। और सुख सारण गुरु डूंडकार करे आपणो काज। तो डूंडा में कितना आदमी बैठ सके? डूंडा में तो एक आदमी बैठ सके, मैं कहूँ डूंडो छोटो की हो। तो कई तो संत ऐसा सतगुरु है जो खुद तिर जावे, ये भी बहुत बड़ी बात। कई नाव जैसा वे तो नाव में 100-200 आदमी बैठ तिर सके, और कई जहाज जैसा विया करे, जहाज में तो सज्जनों हजारों मिनख बैठे हैं। तो दरियाव जी महाराज तो जहाज जैसा हजारों जीवां को उद्धार करियो। दरियाव जी महाराज रे पास में किशनदास जी आया, प्रणाम प्रणाम कर प्रार्थना करी कि मैं टांकला रो किसनो नाम है? कैसे आया? के महाराज जीव रे उद्धार री बात बताओ, जीव रो भलो कैसे? तो मुमुक्षु, मुमुक्षु यानी मोक्ष री इच्छा रखने वालो जीव छानो ही नहीं रिया। मुमुक्षु जीव हा किशनदास। दरियाव जी महाराज कोई परीक्षा भी नहीं ली, कोई कठिन उपदेश दियो। क्यों सज्जनों, के प्रेम ने जान लियो, जन दरिया उपदेश दे, भीतर प्रेम सधीर। अर ग्राहक होवे हींगरो और बिने कठे बतावे हीर। ग्राहक तो हींगरी डब्बी रो, सामान तो हींगरी डब्बी रो पास में 20 रुपया नी और बिने हीरो बतावे लाख रो तो कठे हींगरी डब्बी रो कठे हीरो सज्जनों। प्रेम जिका रे दिल रे अंदर वे तो बी प्रेम ने दरियाव जी महाराज पढ़ लियो। जन दरिया उपदेश दे, जिनके भीतर चाय, नहीं तर गेला जगत सूं बक बक मरो बलाय। वरना गेला जगत ने कितो ही हमजावे तो सज्जनों काई के लोग कहते कि भैंस ने भागवत हुणावे तो बा काई भागवत में हमजावे। जिनके भीतर चाय, चाय देखी इच्छा ही। जे थारी इच्छा वे तिरणे री, तो तुरंत तैयारी कीजे। कर अरदास गुरुजी रे आगे, फिर हिम्मत हार मत रीजे। अगर तिरणे री इच्छा वे तो तुरंत तैयारी कर लीजे, क्योंकि जीवन थोड़ो है। कर अरदास गुरां जी रे आगे री, हिम्मत हार मत रीजे, भक्ति राजी वे तो कीजे। और जे थारो मनवो नहीं ठिकाणे तो दोष गुरु ने मत दीजे। इच्छा ही नहीं है तिरणे री, फिर गुरु महाराज ने दोष देवे। गुरु महाराज मिलिया, किशनदास जी महाराज रो सारो भरम दूर वेगो। दरियाव जी महाराज री सत्संग हुई। अरे सतगुरु मिलिया रा गुण केवा, शिष्य रा भरम नहीं जाई, और के तो निज सतगुरु नहीं रे, के शिष्य रे मन में है कुटलाई। कितनी बड़ी बात लिखी कि गुरु शिष्य मिलणे रो गुण केऊं और शिष्य का भरम नहीं जाई। तो महात्मा लिखे के तो गुरु महाराज कोनी, निज सतगुरु नहीं है, साचो शब्द मार्ग ही संत नहीं है, और के शिष्य रे मन में कुटलाई। कई तो म्हारा भाई होगन खावण वास्ते गुरु बणावे के गुरु महाराज री होगन खाऊं, गुरु बणा लो जो होगन होरी खाऊं। अब खुद रे कांई लागणो सज्जनो, ऐसा म्हां बापजी कहता कई बार। वास्तव में म्हां गुरुजी कहता रहे कि गुरु बणाओ के होगन खावण वास्ते बणावे कि किस लेवण वास्ते बणावे? के महाराज होगन खावण ने तो कोनी बणाओ। बेगी बेगी होगन खावे लो, भले गुरु तो चेलो तो बणाई लो। सज्जनो, गुरु मिलिया रा गुण केवा? वाह, वाह। गुरु मिलता ही भरम लिखियो है। अरे पारस मिलिया रा गुण केवा, पलटिया नहीं लोहा, पारस मिलिया रा गुण केवा। अरे पलटिया नहीं लोहा, के तो निज पारस नहीं, के लोहा रेगा रे बिछोहा। तेरी भक्ति रा दाता गुण केवा। बोली राम जी महाराज की। पारस मिलिया रा गुण केवा। अरे पलटिया नहीं लोहा, अब तो पतो नहीं, पर कोई काल में, कोई युग में पारस नाम रो पत्थर वेतो। संतां री बाणी में आयो। तो पारस री कांई विशेषता है कि पारस रे यदि लो संग कर लेतो ने पारस रो, तो वो सोनो हो जातो। अब केवे सा पारस सूं लो मिलियो और सोनो नी वियो। तो महाराज लिखे के तो निज पारस नहीं और के लोहा रेगा बिछोहा। के तो पारस ही कोनी और पारस ही तो लो रो पारस रो संग कोनी हो, कठी बीच में रेख रेगी। समझ गया? लिखे, अरे मानसरोवर तेरा गुण केवा, जठे हंसा दुखियारा। मानसरोवर तेरा गुण केवा, जां हंसा दुखियारा। के तो निज सरवर नहीं, के बेग बुग धारा, के तो रे निज सर, के बेग बुग धारा, तेरी रे भक्ति रा दाता गुण केवा। मानसरोवर तेरा गुण केवा, हंसा दुखियारा। अरे मानसरोवर रा गुण केवा, मानसरोवर माथे हंस दुखी है, आ कोई वे सके? कभी नहीं वे सके। के तो मानसरोवर कोनी, कोई नाडुलिया में बैठो है, और के वो हंसो कोनी, हंसा रो भेष है पर है बुगलो। वाह वाह, गुरु मिले रे भाव कोन पलटे। के तो शिष्य में खोट है, के सच्चा गुरु रे पास में नहीं गयो, दोनों में एक बात। अठे तो ऐसे ही तो गुरु और बेंका वैसे ही सूरवीर शिष्य। वाह, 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 वाह। रामदास जी महाराज कितनी सुंदर बात लिखी है कि मेघ वंश में संत जो सूरा और 10वें द्वार निज परसत नूरा। गुरु महाराज को उपदेश दियो, दरी खोइया, सतगुरु भेटिया, जां दिन जन्म समाध। सरवणां शब्द सुणाए, कर मस्तक धरिया। गुरु महाराज को शब्द लियो और दरियाव जी महाराज गुरु महाराज री महिमा करी है। किशनदास जी महाराज बाणी के सतगुरु जन दरियाव सही मन मानिया मेरे। संत तो खूब मिलिया, किशनदास जी केवे, पर म्हारे मन में कुण भाया? दरियाव जी महाराज। सतगुरु जन दरियाव सही मन मानिया मेरे, और सूरवीर संत बैण कहो कुण पूठा फेरे। अर मेटिया भरम अंधेर किया गुरु ज्ञान उजाळा, अखंड अमल भरपूर संगा सदा संग शीश मतवाळा। म्हारे मन में भायगा है संत। दरियाव जी महाराज रे विषय में कबीर किशनदास जी लिखे, निराकार आकार विच जन दरिया रा वास, अगम अगोचर गमकिया अर देखिया किसने दास। गुरु महाराज रो कनूं शब्द ले और सज्जनों बीं शब्द रो रटन करियो। किशनदास जी महाराज बड़ा भावपूर्वक अपनी वाणी में किशनदास जी महाराज गायो है, कैसे तो मने गुरुजी मिलिया, कैसे शब्द दियो और बीं शब्द री साधना करणा कैसे म्हारो भाव बदलियो। भैया। सांचा शब्द लिया सतगुरु का, सांचा शब्द लिया सतगुरु का, रमता राम केवाऊंगा, रमता राम। गुरु परताप साध की संगत, गुरु परताप, गाइए, महापरम पद पाऊंगा, महापरम पद। सांचा शब्द लिया सतगुरु का। जां हरि जोत जुगत कर साधूं, जां हरि जोत जुगत कर, ब्रह्म ध्यान ले ध्याऊंगा, ब्रह्म ध्यान ले। अड़द उड़द बिच आसण मेरा, अड़द उड़द बिच अजपा जाप जपाऊंगा, अजपा जाप जपा। सांचा शब्द लिया सतगुरु का, रमता राम केवाऊंगा। सांचा शब्द लिया सतगुरु का। पसरी बेल लग्या दोई तूंबा, पसरी बेल लग्या, जल बिना फल निपजाऊंगा, जल बिना फल निप। आणे बांस बणाऊं वीणा, आणे बांस, उन मुन हरि गुण गाऊंगा, उन मुन हरि गुण। बोलो। शब्द लिया सतगुरु। चढ़ त्रिवेणी करूं संपाड़ा, तज त्रिवेणी निर्मल गंग नहाऊंगा, निर्मल। परम पुरुष की सेवा करस्यूं, परम पुरुष री। चाकर चंवर ढोलाऊंगा, चाकर चंवर। रे सांचा शब्द लिया सतगुरु का रे। चंद सूर एकण घर आणो, चंद सूर अंदर ज्योति जगाऊंगा, अंदर ज्योति। अलख पुरुष अविनाशी रे आगे, अलख पुरुष अनहद नाद बजाऊंगा, अनहद नाद बजाऊंगा। सांचा शब्द लिया सतगुरु का। करस्यूं भक्ति मुगत में होस्यूं, करस्यूं भक्ति मुगति में, जलम जोण नहीं आऊंगा, जन्म जोण नहीं। कृष्णदास सतगुरु के शरणे, कृष्णदास सत नाम पकड़ निभ जाऊंगा, नाम पकड़ निभ। सांचा शब्द लिया सतगुरु रा। बोलिए राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की जय हो। वाह, वाह, वाह। गुरु महाराज भक्ति री विधि बताई। किशनदास जी महाराज स्थान है, बीरे कने ही कुछ मील दूर खेजड़ो है। बी खेजड़ी रे नीचे बैठ और किशनदास जी पद रो उच्चारण करियो कि सांचा शब्द लिया सतगुरु का। वो सांचो शब्द कांई है? दरियाव साहब अपनी वाणी में खुलासो करियो है। दरिया सांचा राम है और सकल ही झूठ रे, दरिया सांचा नाम है और सकल ही झूठ रे। सन्मुख रहीजो राम से, बे सब ही को पूठ रे, सन्मुख रहियो राम से। दरिया सांचा राम है और सकल ही झूठ। राम, राम शब्द रो कांई अर्थ है कि जो घट घट में रमता राम कहाऊंगा। अभी वाणी में बोलियो ना, जो घट घट में राम रम रियो है, जिरी सत्ता पूरी पृथ्वी माथे है, वो राम। दूसरे नंबर सच्चा किने बताया है? दरिया सांचा राम है, फिर साचा है संत रे। दरिया सांचा राम है, फिर साचा है संत रे। वे तो दाता मुगति रा। भगति का, वे मुख नाम कहंतरे, वे तो दाता हैं मुगति का। बोलिए राम जी महाराज की। दरिया सांचा राम है और फिर साचा है संत। के तो भगवान सच्चो है के भगवान रो नाम लेवे वो संत सच्चो है। कितनी बड़ी बात लिखी है दरिया जी महाराज। प्रणाम है बेने। किशनदास जी महाराज बोले कि गुरु प्रताप साध री संगत और मैं मां परम पद पाऊंगा। ऐसो शब्द लियो हूं कि इस शब्द रे द्वारा मैं मां परम पद री प्राप्ति करूं। जां हरि जोग जुगति कर साजूं, ब्रह्म ध्यान ले ध्याऊंगा, अर्ध उर्ध बिच आसण मेरा। अर्ध उर्ध कांई वे? आवतो और जावतो श्वास, श्वास, श्वास। और अजपा जाप जपाऊंगा, अजपा जाप, अजपा जाप कांई वे? अजपा यानी कि स्वतः ही जो जपीजे, स्वतः ही। एक तो राम नाम करे, एक तो सिमरण करे और एक सिमरण सहज ही विया करे। कबीर साहब भी साधना री बात बताई कि कबीर जागण से तो सोणा भला, जागण से सोणा भला, जे कोई जाणे सोय रे, जागण से सोणा भला, जे कोई जाणे। अंतर लिव लागी रहे, सेजां सुमिरण होय रे, अंतर लिव लागी रहे, सेजां सुमिरण होय रे। कबीर जागण से तो सोणा भला, और जे कोई जाणे सोय, अंदर में लिव लागी रेवे तो सेजां सुमरण होय। भक्ति करता करता विधिवत साधना करे तो एक दिन भक्त भी स्थिति में पहुंच जाया करे, पर पहला तो मुख रे द्वारा लेणो पड़ी सजनो। कोई के अजपा जाप कांई मती, नहीं, नहीं, पहले तो मुख रे द्वारा ही भक्ति करनी पड़ी है, मुख, कंठ रे द्वारा, श्वासोश्वास। फिर लगातार कोई करे ध्यानपूर्वक साधन तो अजपा जाप स्वतः ही, फिर तो सुमरण आप कठे ही रेवो तो वो सुमरण प्रारंभ रहे। अजपा जाप। तो कबीर साहब लिखियो, जे कोई जाणे सोय, अरे कोई सोय जाणे जद अंतर में लिव लागी रहे तो सेजां सुमरण होय, सेज ही परमात्मा रो सुमरण होतो रहे। अब पसरी बेल लग्या दो तूंबा, ज्ञान और वैराग रूपी दो तूंबा। पसरी बेल लग्या दो तूंबा, जळ बिना फळ निपजाऊंगा, और आणे बांस बणाऊं बीणा और उणमुनी हरिगुण गाऊंगा। भक्ति करता करता उन्मुनी अवस्था जाया, उन्मुनी। उन्मुनी री बड़ी भारी विशेषता के तन खीना मन रहे उन्मना, बोले शब्द सूं प्यारा रे, के सुखराम जका जन जग में हो जावे भवजळ पारा। उन्मुनी अवस्था। चढ़ त्रिवेणी संजू संपाड़ा, अपणा कहन भाई हंपाड़ो कर लां, तो संत केणो हंपाड़ो करिया करे। महात्मा लिखियो है रामचरण जी के काग स्नान है चौपड़ चापड़, और मानुष स्नान जल छाण के नावे, और साधु स्नान नाम से निर्मल, मनुष्य स्नान जल छाण के नावे, काग स्नान है चौपड़ चापड़, और पशु स्नान रबदोड़ मचावे। ये चार स्नान बताया कि पहलो तो साधु रो स्नान कैसे कि साधु नाम सूं निर्मल लिया करे। आप तो सुबह उठ केवे ने कि हिनान करने की जरूरत नहीं है, आप तो नाम रो स्नान कर लो। साधु स्नान नाम से निर्मल, और मिनख रो स्नान कांई है कि जल ने छाण और फिर स्नान करे, क्योंकि जल में भी कई जीव रिया। और कागला रो कांई स्नान है कि चौपड़ चापड़ ना हाथ पग धोई लां रे आज तो। काग स्नान है चौपड़ चापड़, और पशु स्नान रबदोळ मचावे। और पशुओं वालो स्नान किस्यो है? रबदोळ। ये रामचंद्र जी महाराज बाणी लिखी, जिस समय बे बेई नदी रे पास निकलता, बेई नाम री नदी, बीं में एक ब्राह्मण प्रभात री समय ऊपर चढ़तो और चढ़तो और जोर कूदतो पाणी। हमेशा स्नान करतो वो, कभी कभी री बात अलग। कहो, जोर कूदतो और फिर स्नान करतो। अरे रामचरण जी महाराज कह्यो रे, ये तो कोई मिनख रो स्नान थोड़ी है, ये तो भूतिया स्नान है, पशु स्नान है। रबदोळ मचा रियो है, जीव मर रिया अरे पाणी में। वाह वाह। तो किशनदास जी महाराज लिखे, चढ़ त्रिवेणी संजू संपाड़ा और निर्मल गंगा में नहाऊंगा। और अलख पुरुष अविनाशी आगे अनहद नाद बजाऊंगा। अलख पुरुष अविनाशी रा दर्शन, जो कभी विनाश नहीं वे उणालो अलख पुरुष। आदि पुरुष देवन का देव। लिखे है कि करसूं भगत मुगत में रहसूं और जलम जूण नहीं आऊंगा। किशनदास जी महाराज के गुरु महाराज म्हारो ऐसो शब्द दियो है कि मैं अभी जन्म और मरण रा चक्कर में पाछो नहीं आऊं। और किशनदास सदगुरु के शरणे नाम पकड़ निभ जाऊंगा। ये नाम ने ऐसो पकड़ियो कि अब छोड़ूं नहीं। किशनदास जी ई विधि सूं भक्ति करने लागा, बीं खेजड़ी रा वृक्ष रे नीचे बैठ। और ऐसे उन्मनी अवस्था और भक्ति करता करता महाराज 10वें देवळ परसिया, नौ दरवाजा छेक लिया, ऐसा महान संत विया किशनदास जी। उन्मनी अवस्था। बंक नाळ वे, ये मुख हृदय कंठ कमल, ये तो पूर्व रस्तो है। बंक नाळ मेरुदंड वे और ये 10वां द्वार में प्रवेश वेणो। सज्जनों, बीं भक्ति में किशनदास जी महाराज लगिया। बीं समय अनेकों महापुरुषां रा किशनदास जी ने दर्शन विया साक्षात। कुण मिलिया किशनदास जी ने? कि किशनदास गोरख मिलिया। अरे बोलिया अणभै वाण, राम नाम निस दिन रटो और निर्भय चढ़ो निर्वाण। किशनदास भक्ति करता, किशनदास जी महाराज, बीं समय किशनदास जी ने गोरखनाथ जी रा दर्शन हुया सज्जनों। कि वाह वाह रे किशनदास, अनुभव वाणी बोली, भजन करो और परम पद री प्राप्ति करो। महात्मा भी जीव रो सहयोग करिया करे। और किशनदास जी महाराज ने भरतरी रा दर्शन हुया। लिखियो महात्मा किशनदास जी, अरे भरतरी तेरी कंचन बरणी देह। सुंदर हा भरतरी जी बहुत। भरतरी तेरी कंचन बरणी देह, मर्द महबूब था। अरे नैण नासिका कान सुरत में खूब था। किशनदास जी महाराज के वाह रे वाह, भरतरी ऐसा सुंदर हा। किशनदास जी महाराज ने भरतरी जी रा दर्शन विया, जद किशनदास जी महाराज कह रे, वाह वाह भरतरी जी, आपरा दर्शन पायर मैं धन्य वेगो। जद किशनदास जी अपनी वाणी में महिमा करी, ध्यान दे सुनो सज्जनों, कि भरतरी तेरी कंचन बरणी देह, मर्द महबूब था, नैण नासिका कान सुरत में खूब था। सिर पर खांगी पाग, पगड़ी बांधता हा भरतरी। सिर पर खांगी पाग, बदन मुख बळ हळे, अरे गळ में मोतियां री माळ जगामग झलमले। अरे राजपाट राणी तजी, संतां साहिब काज, किशनदास धिन भरतरी रे बे चढ़िया नाम री जाज। किशनदास जी महाराज के वाह रे वाह भरतरी, प्रणाम है तने, बीं साहिब रे वास्ते राजपाट और राणी रो त्याग कर दिया। उज्जैन नगरी रा पराक्रमी राजा भरतरी रो आगे प्रसंग आवेलो। महात्मा लिखे अपनी वाणी में, तन त्यागी जारो मन बैरागी, सुरत सायब से लागी, मन ने पकड़ मुट्ठी में राख्यो, चांद सूरज है साखी। मन ने पकड़ मुट्ठी में राख्यो, अरे चांद सूरज है साखी। भरतरी भूप भयो बैरागी। वन वन डोले फिरे। फिरे उदासी, ऐसी राम धुन लागी। भरत री भूप भयो वैरागी। तन त्यागी ज्यांरो मन वैरागी। अरे सज्जनो, मन ने ही तो वैरागी बनाणो है। तन त्यागी ज्यांरो मन बैरागी, सुरत साहिब से लागी। ई मन ने पकड़ मुट्ठी में राख्यो, चांद सूरज है साखी। ई मन ने पकड़ और ऐसे मुट्ठी में कर लियो सज्जनो के चांद और सूरज भी साखी है, ई बात रा साक्षी। वाह वाह भरतरी, प्रणाम है। किशनदास जी महाराज के राजपाट राणी तजी, संतां साहिब काज। किशनदास दीन्हो भरतरी, आप चढ़िया नाम री जाज। प्रणाम है सज्जनों, बहुत भक्ति करी, बहुत उच्च पद री प्राप्ति कर ली, उच्च कोटि रा महात्मा वेगा किशनदास जी। बी समय मक्का ऊं पांच पीर आया, पांच पीर आया किशनदास जी महाराज रे पास में, समझ गया ना? तो बेंके पास में एक अधर ढोलियो हो, बी ढोलिया रे माथे बैठा। ढोलियो है ना, वो छोटो माचो, थोड़ो रोडो चौड़ो, जका ने ढोलियो किया करे। बी ढोलिया रे माथे पांचों पीर मक्का ऊं आया हा किशनदास जी महाराज रे पास में। अदृश्य, वो अलग एक सृष्टि हुया करे सज्जनों, बिने महापुरुष अपनी दिव्य दृष्टि में देख सके, हरे कोई नहीं देख सके। पांचों पीर आया मक्का ऊं और आयर ढोलिया ने किशनदास जी रे चारों में घुमायो ऐसे, अभिमानी है। समझ्या? वे सिद्ध योगी कोई संत भजन करता बी समय बेंकी परीक्षा लेवण ने या अपना अभिमान बतावण में आया करता है। पर चारों में घूम और किशनदास जी महाराज रे कने बैठगा ढोलिया रे माथे और कुछ ज्ञान चर्चा हुई, बातचीत हुई। बातचीत करन पाछा पीर रवाने विया। बी समय वो ढोलियो सज्जनों अधर ही कोनी वियो, कोई जन अपने माचो ढाल्योड़ो वे ना, वैसे ही पड़ियो रेगो। कोशिश हजारों कर ली पांचों पीर, ये ढोलियो खड़ो नहीं वे रियो। किशनदास जी ने पतो चल गो रे, पांचों पीर मंत्रों भेरू ने वश में करियोड़ो है। और वो भेरू ने बापड़ा ने दुख देवे जन भेरू किशनदास जी रे सामी रोयो। किशनदास जी कह रो, तू तो अपनो यूं चेलो बन जा, अठे ही राम राम कर। भेरू रा बंधन छुड़ाया पांचों पीरों, मंत्रा रे द्वारा भेरू ने वश में कर लियो। किशनदास के भेरू शिष्य साता, सातवां शिष्य भेरू जी विया। किशनदास के भेरू शिष्य साता, मूंडवे दूधा हरी राता, मूंडवा में दूधा जी विया। समझ गया? बहुत भक्ति करी। वे भेरू ने कियो, महाराज के राम राम करे, पीरां रे चक्कर में तने छुड़ाई दियो, बंधन छुड़ाई दिया था। पीर रवाने विया, जद पीरां रो घमंड चूर चूर वेगो और बिना ढोलिये पाछा मक्के गया सज्जनों। ये नाम रो प्रताप ऐसो है। वाह वाह, प्रणाम है किशनदास जी ने। पछे बी ढोलिया ने किशनदास जी महाराज पातो बढ़िया अच्छो सूत रे द्वारा पाछो बुण तैयार करियो और फिर भी दैनिक जीवन में काम में लेता। आज भी किशनदास जी महाराज रे टांकला में वो ढोलियो पड़ियो और म्हारे दर्शन करियोड़ा, आपरे दर्शन करियोड़ा वेला कई जणा रे। और नहीं करियोड़ा जका कणे बापजी महाराज री धाम में जाइजो और जरूर जरूर बी ढोलिया रा दर्शन करजियो। वो पीरां रो ढोलियो है जिका ने बापजी पाछो बुन और बिराजता, बीरे माथे भजन करता। वाह वाह, प्रणाम है ऐसा महापुरुषां ने। सज्जनों, भक्ति करी किशनदास जी महाराज। फिर एक समय किशनदास जी महाराज नागौर पधारिया, रामपोल, हरखाराम जी महाराज उन जाता। तो रामपोल है ना, तो उठे हरखाराम जी महाराज, किशनदास जी महाराज गुरु भाई आपस दोनों, वो चर्चा करने जावता, उठे रामपोल में बैठता, भजन करता। बी समय एक मुसलमान जो पाडो, पाडो है ना, पाडो लियोड़ो और पीछे वो बिल्कुल बा छकड़ी जोतियोड़ी जावतो हो और बीरे माथे काफी सारो वो कुछ सामान समून लेर वो निकल रियो किशनदास जी महाराज कनो। किशनदास जी कह्यो, कुण है भाई? कियो मैं अठे हाकम साहब री नौकरी करूं। हाँ, तो किशनदास जी कियो भाई हाकम साहब रो घर कठे है? कियो कने ही। कियो हाकम साहब ने कही है किशनदास जी संत बिराजिया है, दूध मंगायो है एक गिलास। अन हाकम साहब कियो रे, बे तो मुसलमान है, वैसे विरोधी है, पूरा विरोधी महाराज। कियो यूं बे मस्करी करी। कियो ये पाडा ने महाराज ने पाछो ले जिया। कियो बाणी में आयोड़ो सजनो, इन दुई लो। सजनो केवे के महाराज जो पाडो हो वो पलट भैंस बणगो और फिर इस नाम दूध री धारा प्रवाहित वेगी, बाल्टी भरी। एक गिलास तो किशनदास जी महाराज पियो और कियो बाकी थारे हाकम साहब ने पाई दीजे कियो। सजनो, ये अद्भुत रचना। बोलिए श्री किशनदास जी महाराज की। हाकम साहब आया और कियो ताम्र पत्र माथे कीं लिखण दे दूं, इतना प्रभावित हुआ, कियो कीं मत दे हाकम, ओ नोरो है, जठे रामपोल है ना अभी, ई नोरा ने यूं करके दे दे, जको ई नोरा में संत रे, माला फेरी, सत्संग हुए। आज भी रामपोल नागौर में संतां नो स्थान है, संत बिराजिया करे और सत्संग करिया करे। देखो सजनो, एक अद्वितीय लीला वेगी। और भी कई प्रसंग आवे। नागौर रा राजा बखत सिंह जी विचार करियो रे किशनदास जी ने माने कड़ा जो की परीक्षा लेवां देखा। किशनदास जी महाराज ने कियो कि मैं कल जोधपुर प्रस्थान करूं, तो आप बताओ कि मैं किस्या दरवाजा हूं निकलूं? नागौर में किता सात दरवाजा, किता काफी दरवाजा, माई दरवाजा, दिल्ली दरवाजा, तो काफी दरवाजा बताया। कियो भाई, ए दरवाजा है, तो किशनदास जी ने कियो मैं किस्या दरवाजा हूं निकलूं, आप बताई दो। तो किशनदास जी पेज में लिखियो, पाना में लिखर हाउंटर दे दियो, कियो इनकर इन सुबह खोल लीजिए। तू थारे जचे जिका मूं निकल जिए और मैं खोलूं नी, मैं नाम लिखियो ना, ओ नाम ही निकलेलो बी दरवाजा। वो राजो महाराज ने नीचा दिखावण वास्ते कांई करियो, रातों रात हमदा दरवाजा ना ही नाम चेंज कराई। जाणियो हाथा में एक रो लिखियो वेला। तो सजनो, बी दरवाजा में निकलिया, राजा साहब सुबह दरवाजा में बाहर निकलने कुर्चो खोलियो, जण मांयने नाम लिखियोड़ो नया दरवाजा। बी दिन वो नयो ही बनायो। राजा बखत सिंह कियो रे वाह वाह, साधु तो कोई कम नहीं, ये बहुत सूरवीर संत है। तो बी दिन वो नयो दरवाजो आज भी बाजे नागौर में। तो वाह वाह, किशनदास जी महाराज बहुत महान महात्मा विया। महात्मा लिखे, साधो भाई, हम किण मोसर आया, अमरापुर अस्थाना हमारा, पूर्व लेख पठाया। और लिखियो किशनदास जी महाराज, सतगुरु बिना रे सकल जग सपनो, सतगुरु बिना रे सकल बहुताई माल मुसाया, साधो भाई बहुताई माल। किशन दास आतम पर आतम किशन दास। घट में अघटा पाया रे साधो भाई, किण मोसर में आया। बोलिए राम जी महाराज की। बी समय राजा बखत सिंह महाराज रे चरणां में गिर पड़ियो। बी समय कियो कि मने उपदेश देवो महाराज। बी समय किशनदास जी राजा बखत सिंह ने उपदेश दियो है और किशनदास जी री वाणी भी है। ओ अवसर बल पायो मन रे, ओ अवसर बल पायो। भवसागर जन्म ठगाय गयो बिना गिणती, जन्म ठगाय। मारोग भुगतायो, ओ मारोग मन रे, ओ अवसर भल पायो। बहुत सुंदर उपदेश है किशनदास जी महाराज रो। और जीव कितनी बार 84 में गियो। महात्मा बुद्ध तो इतो लिख दियो कि हजारों बार तो मैं गधो बणियो। कई बार कीट पतंग, जलचर, नभचर, थलचर, भूत पिशाच। केती बेर गयो 84, दुख रो पार न पायो। केती बेर गयो 84, दुख रो पार न पायो। अरे पशु अचेत पराया आता, पशु अचेत। हाटो हाट बिकायो, ओ हाटो हाट। मन रे, ओ अवसर भल पायो। भवसागर से तिरणे तो ये तो सतगुरु भेद बतायो मन रे, ओ अवसर भल पायो। तेरा किया तो तू ही पावेगा, मिनख जन्म अब आयो। तेरा कियोड़ा तू ही पावेगो, मिनख जन्म अब आयो। मूरख हेत चेत कर हरि सूं, मूरख चेत हेत। सतगुरु मंत्र सुणायो, म्हारा सतगुरु। मन रे, ओ अवसर भल पायो। वाह वाह, कितनी सुंदर वाणी लिखी। ये परपंच सदा संग तेरे, तुझको बुरो दिखायो। ए किशन दास बाजीगर बंदर, किशन दास घर घर नाच नचायो, ओ घर घर। मन रे, ओ अवसर भल पायो। ए भवसागर से तिरण कोई तो भवसागर। ए सतगुरु मंत्र सुणायो मन रे, ओ अवसर भल पायो। बोलिए श्री किशनदास जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। राजा बख्त सिंह ने ये वाणी सुणाई कि रे ओ अवसर भलो पायो, ओ मानखो बहुत ही भलो अवसर है। अवसर केवे सज्जनो मौका ने। के नी अबके मौको लागो तो फिर मैं चूकूं कोनी के। सज्जनो, संसार दूसरा मौका कोनी चूके, पर ओ मानखा रो कितो सुंदर मौको हो, इने भक्ति रे बिना चूक जावे। के तन सूं टहल, हाथ सूं सुकृत अर मुख सूं रामन गायो। अरे मौको भलो मिल्यो रे मूर्ख हाथों हीरो गमायो। कितो सुंदर मौको मिल्यो पर हाथों हीरा जैसो जन्म चल्यो गयो। नरक कुंड असंग जुग भुगतियो, अरे जीव तू असंग जुगां जुगां तक नरक में रही। आपणो जीव सजनो पतो नहीं की की जूणियां पाय रह्यो। किशनदास जी के असंग जुग, नरक कुंड असंग जुग भुगतियो, बहुविधि प्राण समायो, जन्म ठगाई गयो बिना गिणती रे महा रोग भुगतायो। कितना जन्म ठगायो, कोई गिणती नहीं। केती बार गयो 84, दुख रो पार नहीं पायो। अरे पशु अचेत परायां हाथां ज्यूं हाटो हाट बिकायो। ज्यूं कोई बळद वे र पशु वे नी, जिकां ने बोपारी बेचे नी, कणे ईरा हाथ में, कणे ईरा हाथ में, कणे ईरा हाथ में। ऐसे पतो नहीं कितना जन्म तो बिक गो है। तेरा किया तू ही पावेगा, अर मिनख जन्म अब आयो। अर मूर्ख चेत हेत कर हरि सुण, अब म्हारा सतगुरु मंत्र हुणायो। गुरु महाराज मंत्र सुणायो और अब गयो जन्म मरण रूपी बंधन है वो बिल्कुल छोड़ सके तो। इर वास्ते ही तो गुरु महाराज री अनंत महिमा करी है। हे गुरु महाराज, मैं आपरी शरण में आयो हूँ। अरे मीरा बाई तो भावुकता में इतो कह दियो, ऊभा थे रेजो गुरुजी कदमां री छाया, ऊभा थे रेजो गुरुजी कदमां री। अरे थारो अचलो पकड़ तीर जाऊं ओ म्हारा अंतर्यामी, जाऊं ओ म्हारा ज्ञानी गुरुजी, ऊभा थे रहीजो। हे गुरुजी, आप माथे इतो विश्वास है कि आपरो चोळो पकड़ ही मैं तिर जावां। ओ तो संसार गुरुजी मकड़ी रो झाळो, ओ तो संसार गुरुजी मकड़ी रो। अरे मैं तो इमें अळूझ अळूझ मर जाऊं ओ म्हारा अंतर्यामी, जाऊं ओ म्हारा, ऊभा थे रहीजो। ओ तो संसार गुरुजी अग्नि रो कूवो, ओ तो संसार गुरुजी अग्नि रो जाळो। अरे मैं मांय पड़ूं तो जळ जाऊं ओ म्हारा अंतर्यामी, जाऊं ओ म्हारा ज्ञानी गुरुजी, ऊभा थे रहीजो। अरे थारो चिटियो पकड़ तीर जाऊं ओ म्हारा अंतर्यामी, जाऊं ओ म्हारा ज्ञानी गुरुजी, ऊभा थे रहीजो। ओ तो संसार मकड़ी रो जाळो, अळूझ अळूझ मर जाऊं, अळूझ अळूझ ही मरणो है सजनो। किशनदास, संसार है कागज रा घोड़ा। अरे मन रा तो बहुत मंडाण है पर जीवन है थोड़ा। किशनदास जी री ये बाणी, किशनदास नर देह बणी कागज रा घोड़ा। अरे ए दिसण रा तो, किशनदास नर देह बणी ज्यूं बोडल रा बड़का, अर दिसण रा तो ऊजळा अर हाथ लियां हळवा। बहुत सुंदर बाणी लिखी किशनदास जी कि ये प्रपंच सदा संग तेरे और तुझको बुरो दिखायो। किशनदास बाजीगर बंदर और घर घर नाच नचायो। ज्यूं बाजीगर बांदरा ने नाच नचायो नी, आ इवी सजनो ई मिनख ने माया है नी, आ जिकी नाच नचाया करे। समझ गया ना? पाजी ये माया विष री बेलड़ी तां तो पसरावे रे। माया विष री बेलड़ी तां तो, अरे बाजीगर रा बांदरा ज्यूं नाच नचावे। ये किशनदास जी महाराज रा गुरु भाई सेजराम जी महाराज री वाणी है। अरे उमर जावे रे मना थारी उमर जा, आ उमर जावे रे मना थारी। अरे आछा दिनड़ा बीतगा, दिन दोरा आवे। थारा आछा दिन तो बीतगा, दिन दोरा आवे। बोलो राम जी महाराज की। माया ऐसे ही मानस ने नाच नचाया करे। बखत सिंह राजा ने उपदेश दियो, महाराज रे प्रति बड़ी भारी श्रद्धा वी। अब सज्जनों, टांकला रा जिका ठाकर साहब हा, समझ गया ना, ठाकुर लोग, अठे ठाकुर लोग खूब आवे, नोखा में भी ठाकर ही है, ददवाड़ा में ठाकर है, समझ गया ना। तो कई ठाकुर तो बहुत ही अच्छा और प्रमाणती भी है सज्जनों, जैसे बखत सिंह ठाकुर रा भाव बदल गया। तो ठाकुरां माथे बार बार भार क्यों आवे? ठाकर राजा सज्जनों, गांव में कोई एक्टिविटी रहती तो बेणु बा छानी थोड़ी रहती। तो भाई सज्जनों, अभिमान तो रेवे ही, अभिमान तो ठाकरां री जगह जाट वेता तो बे में अभिमान आ जातो। पहला ठाकरां में अभिमान और अब ज्यूं जाटां कने पैसा वे ठोका जन जाट जाति में अभिमान आयो। कई भायां में आयो है अभिमान। तो सज्जनों, अभिमान तो फोरो है, समझ गया? तो अभिमान क्यों हो बे? कारण कांई के पद रो अभिमान सब में विया करे, समझ? पद एक ऐसो, यदि कोई ने भी पद मिल जावे तो पद रो अभिमान सेज स्वाभाविक आ जाया करे। तो वे राजा साहब तो टांकला रा ठाकुर, ठाकुर कुछ नाम भी बतायो है। तो वे ठाकुर जी सामंत काल में मारवाड़ रा विशेष सामंत, विशेष ठाकुर हा टांकला रा। जणा बाहर जाता बी समय लोग कहता कि ठाकुर साहब आप किशनदास जी गांव रा हो कांई। ठाकरां ने ये बात है जिकी थोड़ी अटपटी लागती है। बा भाई ने कि मैं 12 गांवां रो जागीरदार हूँ, है ना, 12 गांवां रो मैं जागीरदार हूँ और म्हारो तो नाम है ही कोनी। एक गांव रा साधारण, वे नी समझता कि भाई ये महापुरुष। किस संत सुखराम जी लिखियो कि ए तो मेरी काया देखे और इन आत्म री गम नाई, और ऐसी खबर किसी को नाई, बिछड़त रहत जां नाई, बंदा ओ जग मोय न जाणे, अगम देश रा मैं उपदेशी रे माया रस भाणे। वे तो अगम देश रा उपदेश यार, सुखराम जी लिखियो तो म्हारी काया देखे, के रे मेघवाळ ने बांबी नहीं तो माने और मने माने नहीं। सज्जनों, ठाकुर साहब रे ये मन में गिरगिरांटी पैदा वेगी। और सज्जनों, एक दिन कांई करियो कि मौको देखियो कि ये किशनदास एकांत में कद जावे, इने खत्म कर। सज्जनों, टांकला किशनदास जी महाराज रवाने विया। जण टांकला रा ठाकुर राजा साहब लारे घोड़ो ले और किशनदास जी रे पीछे दौड़िया सज्जनों। तो ऐसी अद्भुत लीला वेगी कि ठाकरां ने लागे अब तो 2 मिनट किशनदास जी ने पकड़ ले। अब वा 2 मिनट ज्यूं कोई बार हाईवे माथे चालां वो पाणी दिखे, वो पाणी ज्यूं ज्यूं आगे जावां ज्यूं ज्यूं आगे दिखे। इवी जैसे ठाकुर साहब तो घोड़ो लारे दौड़ा रिया और किशनदास जी महाराज आगे आगे दिखे, आगे आगे दिखे। जद किशनदास जी महाराज कियो, राजा साहब, आगे पीछे राम जी और सदा करे प्रतिपाल, किशनदास निज संत केर रक्षक राम दयाल। संतां रे तो राम जी रुखाळा है, आप की नहीं बिगड़े। चलता गया, चलता गया। सज्जनों, इतो घोड़ा ने दौड़ायो के बो घोड़ो अंत समय में इतो हांपीज गो कि बी जागा माथे पड़गो और घोड़ो खत्म है। तो किशनदास जी महाराज कियो, ठाकुर साहब, थाने कोई तकलीफ ही तो म्हारूं ये बेचारा जीव ने क्यों खत्म करियो थे? म्हारूं बात करणी पर लिखे के होणहार भावी प्रबल, बिसर जात सब शुद्ध, जैसी होणी होत है तैसी उपजत बुद्ध। बड़े बुद्धि पैदा वेगी। किशनदास जी महाराज कियो, आप कांई चाहो ठाकरां, मने बताओ। तो ठाकर कियो कि मैं मांगू ज्यूं आप कने मिली कांई? कि आप मांगो ज्यूं म्हारे कने मिल जाए, आप जैसे मांगो बा चीज म्हारे कने मिल जाए। ठाकुर साहब ने पतो चलगो कि ये आदमी तो अलग ही है, ये लीला दूजी है। ठाकुर साहब कियो, अबार समय दूजो है, जेठ आषाढ़ रो महीनो। कियो, एक तो बाजरी री फूंक जोईजे, गंवां री, लिखोड़ी है इमें, हाँ, गंवां री जो फूंक बीने कांई केवे ना, और एक जोईजे के मतीरो, एक तो मती रो और क्यों बिना समय री चीज मांगां भाई, जिकी रुत में जिकी चीज वे ही नहीं। अब तो कांई 24 ऋतुवां में सब, ये सब हर ऋतु में ही मिलण ढूकी, पर पहला ऋतु बिना कोई चीज मिलती नहीं। तो बुद्धि खत्म वीज मती रो मांगी। जणे कियो हाचो मांग्यो? कियो मती रो। वो तो नाम ही मती रो है। अब मती रो ठाकरां, अब आपणो थे मांगी एड़ी चीज हो। किशनदास जी महाराज आपरी झोली मूं निकाळ एक तो मती रो दियो और एक गऊं री बा फूंक दीवी। ठाकर अचंभित होयगा रे, आ कांई बात नी? कियो ठाकरां, मांगियो मती रो जणा अठे कोई रेवेला कोनी हो। कियो आ ई कोनी, किशनदास जी केवल ठाकर ने कियो कि सात पीढ़ियां तक आपरे अठे कोई दत्तक पुत्र राज नहीं करेलो, आपरो वंश नहीं चले, कोई गोदी ही लेणो पड़ी आपने, और सात पीढ़ियां तक म्हारे अठे कोई महंत नहीं बणे। समझ गया आप सज्जनों? वास्तव में किशनदास जी रा वे वचन सिद्ध विया। और जी जागा बा घोड़ी मरी आज बठे चांतरो भी है, समझ गया ना, चबूतरो भी बतायो जठे बा घोड़ी मरी बीरो स्मारक है। ऐसे फिर राजा साहब बहुत अचंभित भी विया, फिर माफी मांगी, पर सज्जनों अब पछताया कांई हुवे। फिर अच्छा उपदेश भी मान्या कि राम राम करो, स्वयं रो कल्याण करो, आगे ज्यूं अब वचन तो म्हारा पाछा फिरे कोनी। कहने के भाई कबाण मूं तीर आदमी रे, भाई जबान जो निकल जाया करे, वो फिर पाछी थोड़ी फिरे। ठाकुर भी महाराज ने फिर मान्या। बहुत ऐसे अच्छा अच्छा जो खूब भगवान रो भजन करियो। किशनदास जी महाराज अच्छा अच्छा जो पर्चा भी दिया। हाँ, अंतिम सत्संग किशनदास जी महाराज बिखनिया गांव में करी, जिको बिखनियो पादू कने है, मेवड़ो गांव है ना, मेवड़ा रे कने है बिखनिया में। पांच गृहस्थी भैया हग्गा बे किशनदास जी रा पक्का शिष्य। और पांचों भाइयों रो नाम भी मैं बतायोड़ो है कि हरि जी, कृष्ण जी, लघु हेम जी, लादू जी, चंदाराम जी, बख्ताराम जी, ये पांच भाई। बैंके किशनदास जी महाराज अंतिम समय में ठहरिया, जीवन रा अंतिम क्षण में। और फिर पतो चल गयो कि अब वो पंच भौतिक चोळो है, अब इने छोड़नो है, परमात्मा री धाम में जाणो है। बी समय राजा साहब ने कियो कि ठाकरां कुछ व्यवस्था कराओ जो किशनदास जी ने जल्दी पहुंचाई दो। पर बिकनेर रा ठाकुर विचार करियो कि ऐसा महापुरुषां रो अंतिम समय म्हाणे गांव में वे तो कई पीढ़ियां ताई एने लोग मान नी के जाणो भलो वे। तो ठाकुर साहब तो व्यवस्था नहीं करी, पर किशनदास जी महाराज पैदल ही रवाने वेगा और 3 दिनां रे अंदर अंदर टांकले पहुंचिया और हेमदास जी ने चेला बनाया। हेमदास जी किशनदास जी रे पहला चेला विया, विशेष मुख्य चेला में बताया हेमदास जी। हेमदास हरि का हितकारी और सत शब्द सी प्रीति प्यारी, बहुत भजनिक महात्मा विया। फिर टांकले पधारिया और टांकले पधार और अंतिम उपदेश सब शिष्य ने उपदेश दियो। दरिया किशनदास जी महाराज रा चेला विशेष हूँ हेमदास जी महाराज बिखनिया रा हा, हरिदास जी महाराज विया चाडी में, मेघुदास जी महाराज विया चाडी में और बुद्ध सागर जी महाराज विया डेम में, खेताराम जी विया टांकला में, साराबाई साध्वी विया नागौर में, संत शोभाराम जी टांकला में, रामू जी टांकला में, हरिराय जी जयपुर रा विया हा। और छह शिष्य ऐसे, ये कुछ मुख्य शिष्य रा नाम, और सब चेला ने अंतिम में राम नाम रो उपदेश दे और आषाढ़ कृष्ण सातम रे दिन 1800 विक्रम संवत 1825 रे दिन अमरलोक री यात्रा किशनदास जी महाराज करी। बोलिए श्री किशनदास जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। ऐसा महान संत किशनदास जी ने बारंबार प्रणाम है। सज्जनों, दरियाव जी महाराज रा ऐसा समर्थ और शूरवीर शिष्य हुआ हा किशनदास जी महाराज जिकां री अनुभव वाणी भी है। बहुत ही सुंदर आज री सत्संग रो समय अठे पूर्ण हुयो। और किशनदास जी बाप जी री महिमा करता करता तो समय कणाक निकली ठा ई नहीं पड़ी। देखो, कल री सत्संग में दरियाव जी महाराज रा ही शिष्य जिका आचार्य गादी माथे विराजमान विया हरखाराम जी महाराज, बेंको जीवन चरित्र, सुखराम जी और भी कई शिष्य विया, बेंको जीवन प्रसंग सुणाला। बोलिए श्री दरियाव जी महाराज की।